नमस्ते गाइस, तो आज कर वीडियो में हम कंपैरिजन करे जाती नागपुरी इंडस्ट्री कर दुई सबसे बड़का सुपरस्टार सिंगर नितेश कच्छप और छोटेलाल उरांव कर बीच में। तो तोहर फेवरेट सिंगर के है, कमेंट बॉक्स में जरूर वोट करवा अपन फेवरेट सिंगर लगिन। तो चलो वीडियो के शुरू करें। Number 1 YouTube subscriber कर मामला में नितेश कच्छप कर चैनल में टोटल सब्सक्राइबर है 98,400, यानी कि ऑलमोस्ट 1 लाख सब्सक्राइबर है। ये दूसर बटे छोटेलाल उरांव कर सब्सक्राइबर है 6,45,000, यानी कि नितेश कच्छप से बहुत ज़्यादा। तो सब्सक्राइबर कर मामला में तो छोटेलाल उरांव बहुत आगे है नितेश कच्छप से। Number 2 most popular song. Nitesh Kashyap कर most popular song का नाम है कि तुम व्हाट्सअप की रानी, जेकर में total 31 million views है। तो चलो थोड़े कनी गाना के सुन लो। ये दोसर बटे छोटेलाल उरांव कर most popular song का नाम है कि झालमुड़ी, जेकर में total 35 million views है, जो कि रैपर MJ Majnu कर साथ में कॉल अप करके गा है। Number 3 YouTube income. Nitesh Kashyap अपन यूट्यूब चैनल but से, only YouTube channel but से 5 से 10 हज़ार रुपया इजीली इनकम कर लेवेला, only YouTube channel but से। ये दोसर बटे छोटेलाल उरांव अपन YouTube channel but से, only YouTube channel but से 80 से 1,10,000 रुपया इजीली इनकम कर लेवेला per month, only YouTube channel but से। Number 4 Instagram follower. Nitesh Kashyap कर इंस्टाग्राम में फॉलोअर है 1,94,000। ये दोसर बटे छोटेलाल उरांव कर फॉलोअर है 31,700। यूट्यूब इनकम छोड़ के ये दुयो सिंगर छोटेलाल उरांव नितेश कच्छप दुयो जन stage programme but से अच्छा खासा इनकम कर लेवेला और इन्हें एल्बम बट से भी अच्छा खासा इनकम कर लेवेला ये दुयो सिंगर। तो तोहरे कर फेवरेट सिंगर के है कि जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करवा।